हाँ तो नमस्कार प्रणाम। हम जेपी यादव वो लोग के बहुत बहुत स्वागत करतनी भोजपुरी कॉमेडी शो द जेपी यादव शो में। तो फिर पंचायत चुनाव आ गई बा। अब फिर सारा प्रत्याशी कुर्ता पैजामा पहन के एकदम मैदान में उतर गई बलू, माने खड़ा हो गई। हाँ, खड़ा हो गई बलू। इहो बात हम ढेर दिन से सोचता नहीं कि आखिर चुनाव में प्रत्याशी खड़ा काहे हो ललू। माने लोग कहेला ना कि फालना मुखिया में खड़ा भइल बने या चिल्ला सरपंच में खड़ा भइल बने, तो आखिर लोग कहेला काहे कि खड़ा होइल बलू। तो हम बहुत दिन सोचनी बात, ओकरा बाद हमरा बुझाए कि चुनाव का पहले आ चुनाव का बाद तो मतलब नेताजी लोग खाली बैठ के खाला लो, चुनाव जब आवेला तब वोट मांगे खातिर खाली खड़ा होला। यही से कहल जाला कि चुनाव में प्रत्याशी खड़ा भइल बा। टेंशन कोनो बात नहीं कि फिर चुनाव बीतते ही लोग फिर बढ़ जाए एकदम खाए लगे। पीके दारू खा के टंगरी एगो वोट पर 5 गो नंबरी। पीके दारू खा के टंगरी एगो वोट पर 5 गो नंबरी। ई कौन नारा है मुखिया जी? नारा बहुत बढ़िया बा। पी के दारू खा के टंगरी एगो वोट पर 5 गो नंबरी। 5 वाह, इधर लोग अपने बीमारी से मरता, वही में रुआ दारू पिया पिया के लोग के लीवर सरा होता नहीं ना। रुआ तो कहे के चाहे कि चलो अपना पंचायत में 4-5 गो एम्बुलेंस चलवा दिया कि लोग के इलाज मिल जाए टाइमली। अरे तो ये सब हम जनते खातिर करावत नहीं जी। हैं कौन हमारा फायदा? वैसे दारू पियावला से जनता के कितना फायदा बा, एम्बुलेंस चलावला से कितना घाटा बा, हमारा लेखा ओरिजिनल नेता जानता ही बा। तारा ना बुझाई बात का एम्बुलेंस चलावला से जनता के घाटा बा आ दारू पियावला में फायदा बा? तनी हमरों के बताई तो तनी फायदा। देखा, आम आदमी का जिंदगी में इतना टेंशन बा, इत आमे आदमी जानता। महंगाई के, कमाई के, पढ़ाई के, लिखाई के, दवाई के, कि मतलब ओकर टेंशन से माथा फाटा था। तो अब तो ही बताओ, हमरा जैसा ओरिजिनल नेता अपना जनता के इतना दुख दर्द में देख सकता है? बिल्कुल ना, बिल्कुल ना। तो यही से हम कुछ दिन ला अपना तरफ से जनता के दुख दर्द दूर करेला, टेंशन मुक्त जीवन जिएला कुछ दिन अपना तरफ से मदिरा पान करा देता। तनी मनी दारू पी के जनता खुश हो जाला, हमरा के वोट दे देवेला तो हम खुश हो जानी। एमे कौन परेशानी बा? अब बाद में तक कर्जा काढ़ के पियबे करी आदत लग जाई तो। वाह, दारू पियावला के तो फायदा बढ़िया गिनवा देनी जी। लेकिन रउआ अब हमरा के ई बताई कि एम्बुलेंस चलावला से कौन घाटा हो जाई जनता का? देखा बबुआ, तू का जानबा, अभी तारा उतना दूर तक सोचे के क्षमता नहीं खे, बुझाए। अभी तू नया नया पढ़ल लिखल भइल बड़ा। लेकिन एगो बात जान जा, अगर तू कॉलेज कैले बड़ा तो हम नॉलेज कैले बनी। हाँ, अभी हम तारा के बताओ तनी कि एम्बुलेंस चलावला से जनता का कितना नुकसान बा गाँव का हमरा। अरे तो हम तो ये तो जाने के चाहत नहीं, बताई ना रउआ। देखो, गांव के लोग के तो अपने हालत खराब होला, हाथ पर पैसा कौड़ी रहेला ना, आ वही में अगर कोई के सीरियस तबीयत खराब हो जाता गांव में बिहान भइला, तो गांव में एम्बुलेंस रही तो फट से पहुंच जाई द्वार पर, आ लेके फट से बड़का हॉस्पिटल में पहुंच जाई। और तो डॉक्टर बैठल बना सब पैसा काटे खातिर, तो मुगलो आदमी के इलाज कर दिया सब पैसा खातिर। अब तो एक गरीब जनता के पैसा से इलाज करावत करावत कर्जा से देह दबा जाई। तब तू ही बताओ, उ डॉक्टरवा उनका के अमर कर दिया कि वो एक ना एक दिन मरबे करी है। बोला नाजायज कह तो कि तो कह, मरी है कि ना मरी है? बोला नाजायज कह तो कि तो। बबुआ, दुनिया में एक एगो सत्य बा, मृत्यु। ओ से बड़ा सत्य कोई नहीं खेजे आयल बाबू जाई, जाइबे करी, आज जाओ चाहे बिहान जाओ। तो यही से हमार कहना बा कि एम्बुलेंस ना चलो तो ठीक बा। ऐसे का हो कि जाके लोग के अगर भारी बीमारी होता तो चलते फिरते इलाज भी ना मर जा। हाँ, पैसा कटावला के कोनो जरूरत नहीं। अच्छा, तो जनता चलते फिरते इलाज बिना मर जाओ, और रउआ तनकियो से बुखार होला तो काहे खातिर जाके हॉस्पिटल में भर्ती हो जानी? अरे हमनी के परतर करवा जनता से आए, जनता तो भगवान के रूप होला। हम ठहरनी जनता के सेवक। अगर सेवके जिंदा ना रही तो भगवान के सेवा के करिए।
तो जनता के सेवा करे खातिर हमार जीवन जरूरी बा नू। ऐसे हम भर्ती हो जानी। आज चला इनका से माथा मत चटवाओ। ना खत्म बा। पी के दारू खा के टंगड़ी, एगो वोट पर 5 गो नंबरी। पी के दारू खा के टंगड़ी, एगो वोट पर 5 गो नंबरी। वाह वाह वाह। यहीं सेवा करी लोगन जनता के, जनता औसन बरलही बात सेवा करवावे ला। और तो कुछ बुझाइल होखे तो सोच समझ के अपना वोट के यूज करी लोगन, ना तो ऐसा ही सेवा करवाई लोगन। सेवा तो करते बा लोग। अगर वीडियो अच्छा लागल होखे तो शेयर जरूर करी, कमेंट करके बताई कि का अच्छा लागल ह, कौन डायलॉग सबसे अच्छा रहलक ह, और कुछ कमी लागल होखे तो वो बताई। और वीडियो के शेयर जरूर करें, लाइक कर देम, एगो कुछ जाई ना। सब्सक्राइब करिए चैनल के ताकि और आवे वाला वीडियो रुआ देख सकें।